चतुरी चाचा, अरे मर्दे तारा हम कबे से खोजत खोजत हैरान बनी। को समाचार? अरे बड़ी हम परेशान बनी। का दिक्कत बा बोल। अरे मर्दे को दुआरी गोइनी, पैसा के कुछ जरूरत बा, कहीं से कर्जा हमरा के दिवा दो ना। पैसा चाहिए? हाँ रोक दिमाग दौड़ावत तनी। एगो भाई जी बाड़न पैसा वाला। अच्छा पैसा तो दिवा दे। हाँ टाइम पर सूद ब्याज देवे के पड़ी। ना देम तब नु। तो ठीक है बा, टाइम पर दे दी। चल दिवा दे तनी। हाँ ठीक बा, चलो दिवाओ। चल चलो सरवा खाली अनुवाद का रखले रहलिस। भाग रे सरवा, ये रोके वाला चीज हो। भाई जी नु डेली मुर्गा दारू खिया खिया के अनवाद इहो कइले ना। अरे ते असही पदबे त हमर क्रेडिटे खा जेबे। एगो तो असही धांधा मांदा बा। का करी भाई जी, रोज रोज मुर्गा दारू चली तो इहे न होई। तो राम राम भाई जी। राम राम चतुरी भाई, कैसे कैसे है बेरा? अरे का कही, एगो लड़का बा, एकरा बड़ा मुसीबत में पड़ल बा बेचारा। ऐसा हमारे के धैले बा, ऐसे रौरा भी लिया कहनी है भाई जी। अच्छा अच्छा ठीक बा, तू बाड़ा तो सब जानते बड़ा। हम तो जानते बने, को हाथ देले बने। ठीक है बा, समझाइयो देले बने। ठीक है बा। आई बड़ा सर, भाई जी के प्रणाम नहीं करे के। प्रणाम भाई जी। प्रणाम प्रणाम। का दिक्कत बा? दिक्कत तो भाई जी बड़ी घर में हमारा तकलीफ बा, कुछ पैसा चाहिए हमरा। चौधरी भाई सब समझैले बड़ा नु। अरे पैसा तो मिल जाई, लेकिन टाइम पर सूद ना देबो तो तार गौ से गाड़, हमार गौ से गाड़ मारी। हाँ तो 9 से ना देम तब नुगा से गाँव में रही। कितना चाहिए पैसा तारा? भाई जी हमारा 20,000 रुपये काम बा। चलाऊ पड़े साइन कर जा। राम हेली भाई जी साइन कर देनी। कर ले है 20,000। याद बा नु हम का कहले रही, टाइम पर सूद ना देबे तो। हाँ हाँ याद बा। राम राम ठीक है भाई जी, राम राम। राम राम राम। ठीक बा। अरे चौधरी कसेटू के पैसा दिलवैले रहन, ओकर 30 दिन पूरा हो गईल, अभी तक आइल ना। तनी जा सो तनी जाके ओकरा के ध के लावस। तोहनी के बुझात नहीं के खाली औरे खाए के बा, पोरे पादे के बा। ए महाराज, तो अभी तक टांग वगैरह जाओ जाओ जल्दी जाके लेके आओ। तनी पूछ लिया। तनी पूछ लिया। ए बाबू एको घर ही है अनु? हां ये बड़ा घर बा। मैं बोल बा ओ आज जाने कौना जंगल में आवत तनी हनिया देख लिया, कहीं भेटा तो बराबर के टांग के ले चले के बा। ए सन पपड़ी होलू जी। फेकुआ लोकल हा? फेकुआ नल काहे के जी? अरे हमनी के 20,000 रुपया ले लेबा कर्जा, लेके भागल बा। वो तो 5 रुपए के सन पापड़ तो अभी तक हमारा पैसा ना देना। तो राउल का पैसा दे, साल भर हो गए पैसा लेला। ई बात बा जी। अच्छा तो एक छोड़ाइए दे, मैं के बारे महिले छोड़ा दे, मैं दे के धरा जा खाली। सरवा तो बुझाता के भाई जी के ई गटवा हवन सो, बुझाता के साला कर्जवा खतियाइल बनन सो। चलो चलो लुका जा लुका जा लुका जा। गट साहेब तनी खाली होने से राउंड मार के तनी खोज के आवत, हम हे ने से जातनी धरा जी तो चाम छोड़ा लेवे के बा। साथ दे जा जा देखो देखो।
सरवा केने हुई लौका लगा साहब ना हो ही देबा धरो काट साहब धरो हमरा के छोड़ हम ना जाई धैलो गाड़ी घुमाओ तनी पैसा लेके बैठ चल ले चलो भाई जी लगे पैसा लेके करा बुझाते कि पैसा नहीं ना सुन के समय हो गइल याद देखिए भाई गाट धक ले गेले सर हां ठीक बार रोक हम जाता नहीं भाई जी बड़ी मुश्किल से धराइला करा के धक ले बन जा बहुत परेशान कइले बा हमनी के का रे जब तोरा पैसा ना भइला तो तोरा से कहाई रहे नु कि गौ से गांड हौस हवेली पे लेके आ जाइए। भाई जी पॉस से पैसा ना भइल है तो लॉस से लाड़ लेके आई प से पैसा ले ले बा अ से अकड़तो बा ले जैसे हाथ गोड़ ध के बाना सोई चौकी पर सुतावा से करे के चल का रे पैसा लेवे में मजा आई अब देवे में गांड फाटता एबरा तार गांड बढ़िया से फाड़ देम जा ऐसे भी हमनियों के शादी ब्याह नहीं के भइल 2-4 महीना भी समय बा गार्ड साहेब पहले रहुआ जाइम कि पहले हम जाई ना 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 हमार मोर्चा छूट गइल बा रहुए जाई पहले हम ही जाई तो ठीक है बा चल रे सीधा हो जाओ राम भाई जी प्रणाम चतुरी का चौधरी भाई ठीक पड़ो ठीक बन काय सब पहले बनी है सब अब तारा से तो कहल वहीं रही नु यार जाए दी छोड़े 1 महीना का कर माफ कर दी अबकी में दिवा दे हम आई भला है ब्याज दे दे तनी अपने तरफ से रख ली और अगला महीना में रोक के मेंटेनेंस करवा देंगे चतुरी भाई हां भाई जी तारा कहला पर तो ये महीना हम छोड़ देते नहीं ठीक लेकिन अगला महीना अगर ना दी तो का कइल जाई ना दी तो ओकर के दोनों में मिल के मार दिए गार्ड छोड़ दस चौधरी भाई आगे बढ़ी क्या अगला महीना देखल जाई छोड़ दस जाए दस जो चल तेरा को समझावले रही नु हैं तोरा पैसा ना जुटल तो हमारे भी बकर चाचा बड़ बुजुर्ग ठीके कह के गइल बा कि कर्जा के खाई आ गांड के मरवावल एके होला एके ना होला याद रख रहेला ई बुझा चल घर चल तार क्रिया खा के कहतनी कि आज से भ से भले भूखे रह जाई बकीर क से कर्जा कबू न ले चल तोर माई कहबे से जो हतिया चलो आप सबके दिल से प्रणाम बा भैया एगो हमनी के संदेश टाइप एगो वीडियो बनले बनी जा जौना के देखी कि आज कर्जा जे लेवेला उ कर्जा लेल ओकर कितना महंगा पड़ जाला तो ए से हमनी के तरफ से यह सलाह बा कि कर्जा ना ली भले एक वक्त भूखे रह जाई लेकिन कर्जा जल्दी केहू से न खेलेवे के अगर आप लोग के वीडियो अच्छा लगा लोगे तो लाइक करी कमेंट करी सब्सक्राइब करी और शेयर करी घंटी भी लास्ट टाइम पे दबा दी।